सत्य झालं पाहिजे म्हणून त्या तळजोडीच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्वीकारल्या आहेत काँग्रेसच्या नेत्यांनी स्वीकारल्या आहेत त्यावेळेस काय विधान सांगितलं होतं की आघाडीमध्ये लगेच बिघाडी होणार ते म्हटल्याप्रमाणे असं काही विशिष्ट धोरणावर आधारित नाही कोणत्या येणे के सत्य झालं पाहिजे आणि त्यामुळे गलभे कमी असल्या जास्त असल्या तरी

आणि भविष्य काळात आणखी म्हणजे मध्ये आहे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून वक्तव्य येतात की पुढे एकला चलोचा नारा दिला जातो त्यामुळे राज्यात जी महाविकास आघाडी तयार झाली होती तिचं भविष्य जे आहे त्या अंधारात आहे ती टिकेल काय वाटतं महाविकास आघाडीच्या वक्तव्य आघाडी फक्त सत्तेकरता एकत्र आली होती काही विचार झाला आहे की कुठली काही तत्व सांभाळून गेलेली आहे पण ते सत्य झालं पाहिजे म्हणून त्या तळजोडीत राष्ट्रवादीच्या नेत्यांनी स्वतःल्या काँग्रेसच्या नेत्यांनी स्वतःल्या आहेत सांगितलं होतं की आघाडीमध्ये लगेच बेगाडी होणार हा काही ते म्हटल्याप्रमाणे असं काही विशिष्ट धोरणावर आधारित नाही कोणत्या येणे केने माझ्या सत्य झालं पाहिजे था आणि त्यामुळे बरं मग आमची कमी असले जास्त असले तरी मुख्यमंत्री स्वीकारायचंय स्वीकार तयारी मग खाते कोणती घ्यायची तयारी रिमोट कंट्रोल द्वारे सरकार चालू शकतो अशा काही लोकांनी बरोबर होता तो ह्या विधानसभेच्या निवडणुकीत लोकांनी उतरून टाकतो तुम्ही काँग्रेस काँग्रेस मध्ये नाराज चेहरे किंवा तरुण चेहरे तुमच्या काही संपर्कात आहेत

वहाँ के, के जो सांसद है उन्होंने कुछ सरकार के मंत्रियों के माध्यम से मैं ये कहना चाहता हूँ कि ऐसी कोई केंद्र सरकार ने पर कुछ ऐसी बात नहीं की जहाँ अलमट्टी की जो वहाँ के लेवल बढ़ाने की जो बात है उन्होंने मान ली है सर्वोच्च न्यायालय ने सुप्रीम कोर्ट ने उस पर ऊपर जो स्टे दिया है जो कर्नाटक की सरकार कर्नाटक गवर्नमेंट के लिए जो लवा थे उनके बाजू में निर्णय दिया था पांच सौ उन्नीस के बजाय पांच सौ चौबीस मीटर तक उसके बढ़ाने की लेकिन सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट ने उसके ऊपर स्टे दिया है और अभी स्टे बरकरार है तो उसमें कोई बात नहीं की उसको और तेलंगाना राज्य जो नया बनने से उन्होंने तो एक हमारा राज्य नया है हमारे ऊपर असर होने वाला है कुछ पानी पर और उसके चलते राज्य सरकार ने उसकी पूरी ताकत से वहां उसको उसके खिलाफ अपनी भूमिका सर्वोच्च न्यायालय में रखी है उसके चलते नेशनल नेक्टर हाइड्रोलॉजी को हमने उसके सरकारी संस्था अपॉइंट किया है इस तरीके करने के लिए इसका असर क्या होने वाला है कैसे हो सकता है तो पूरी जानकारी आने के बाद तो सरकार का ही सरकार की तरफ से पूरी जाहिर है कोलहापुर सांगली के लोगों के जो भावना है और पूरी राज्य सरकार की भावना है और पूरी उस उनके गवर्नमेंट को स्टैंड बाय दे दूसरे पॉलिटिकल सवाल की शरद पवार के हाथों इतना शिंदे जी का सम्मान हुआ तो संजय राउत कह रहे की ये ठीक नहीं है अमित शाह का सम्मान है जिन्होंने उन्होंने महाराष्ट्र के टुकड़े किए अमित शाह को लेकर की, की।, की संजय राउत जो हर बात कहता है उसके ऊपर टिप्पणी की आवश्यकता नहीं है अभी कहे की वो सब लोग सरकार के दायरी में तो वो तो टिप्पणी करते रहे सम्मान है उन्होंने तो महाराष्ट्र के टुकड़े किए शरद पवार को नहीं जाना चाहिए तो उस प्रोग्राम में शिवसेना के टुकड़े हो गए मारा से नहीं हो गए को चलोड़े महाराष्ट्र के टुकड़े क्या हो गए महाराष्ट्र भविष्य के कारण एक तेजुट हुआ है लेकिन शिवसेना के टुकड़े हो रहे हैं और उनको डरे के और भी टुकड़े हो सकते हैं वो डर के मारे ही मैं समझता हूँ ऐसे बाहर दे रहे हैं